सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सुप्रीम कोर्ट कहलका कि जम्मू कश्मीर से अनुच्छेद 370 हटावे के फैसला एकदम सही है। एगो कहौत हिया, आँख बंद डिबिया गायब। मोहन यादव बनतन मध्य प्रदेश के मुख्यमंत्री। राजस्थान में भी आज हो सका है मुख्यमंत्री के नाम के घोषणा। पुष्पा भारती के उनकर संस्मरण यादें यादें और यादें लेल देल जायत 2023 के व्यास सम्मान। झारखंड के मुख्यमंत्री हेमंत सोरेन के ईडी आज कैलक हे तलब। लोकसभा में गुंजल साहू भीर नोट मिले के मामला। अगला महीना घट सका है प्याज के बढ़ल भाव। गाजा में इजराइल के बमबारी है जारी। गया के जिला पारिषद बालेश्वर यादव पर लादल फर्जी केस के वापस लेवे लेल अंबेडकर पार्क से निकालल गेल प्रतिवाद मार्च। घुटिया के बाद अब कठौतिया में होयल फायरिंग। गया के डीएम डॉक्टर त्यागराजन कहलका कि मार्च तक 100% घर में पहुंचावल जाए पानी। और अब कुछ खेल के समाचार। दक्षिण अफ्रीका के साथे दोसर का टी20 मैच आज। बाकी अनुमान लगावल जा रहा है कि आज हो बरस सका है पानी। पहिलका टी20 मैच बारिश के भेंट चढ़ गए हल। विजय हरारे ट्रॉफी के सेमीफाइनल में पहुंचल तमिलनाडु, हरियाणा, राजस्थान और कर्नाटक के टीम। खेल मंत्री से भेंट कैलन पहलवान बजरंग पुनिया और साक्षी। संजय सिंह के चुनाव लड़े से रोके के कैलन खेल मंत्री से आग्रह। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।